नासिन अवां खे आॻ कंदासीं। सिंध काबीना कराची डिवीज़न में मकानी चूंडूं 90 ॾींहं लाइ मुलतवी करण जी मंज़ूरी ॾिठी आहे। मकानी खाते इलेक्शन कमीशन खे ख़त लिखी आगाह करे छॾियो आहे। ख़त में चयो वियो आहे त सिंध काबीना मकानी चूंडूं 90 ॾींहं लाइ मुलतवी करण जी मंज़ूरी ॾिनी आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। सिंध काबीना कराची डिवीज़न में मकानी चूंडूं 90 ॾींहनि लाइ मुलतवी करण जी मंज़ूरी ॾिठी आहे। मकानी खाते इलेक्शन कमीशन खे ख़त लिखी आगाह कयो आहे। ख़त में चयो वियो आहे त सिंध काबीना मकानी चूंडूं 90 ॾींहं लाइ मुलतवी करण जी मंज़ूरी ॾिनी आहे। हिकु भेरो ॿीहर अवां खे आगाह कंदासीं त सिंध काबीना कराची डिवीज़न में मकानी चूंडूं 90 ॾींहनि लाइ मुलतवी करण जी मंज़ूरी ॾिठी आहे। मकानी खाते इलेक्शन कमीशन खे ख़त लिखी आगाह करे छॾियो आहे। ख़त में चयो वियो आहे त सिंध काबीना मकानी चूंडूं 90 ॾींहनि लाइ मुलतवी करण जी मंज़ूरी ॾिनी आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। सिंध काबीना कराची डिवीज़न में मकानी चूंडूं 90 ॾींहनि लाइ मुलतवी करण जी मंज़ूरी ॾिठी आहे। मकानी खाते इलेक्शन कमीशन खे ख़त लिखी आगाह करे छॾियो। ख़त में चयो वियो आहे त सिंध काबीना मकानी चूंडूं 90 ॾींहनि लाइ मुलतवी करण जी मंज़ूरी ॾिनी आहे। आगाह कयूं पिया अवां खे सिंध काबीना कराची डिवीज़न में मकानी चूंडूं 90 ॾींहनि लाइ मुलतवी करण जी मंज़ूरी ॾिठी आहे। मकानी खाते इलेक्शन कमीशन खे ख़त लिखी आगाह करे छॾियो आहे। ख़त में चयो वियो आहे त सिंध काबीना मकानी चूंडूं 90 ॾींहनि लाइ मुलतवी करण जी मंज़ूरी ॾिनी आहे। हिकु भेरो ॿीहर अवां खे आगाह कंदासीं। सिंध काबीना कराची डिवीज़न में मकानी चूंडूं 90 ॾींहनि लाइ मुलतवी करण जी मंज़ूरी ॾिठी आहे। वधीक तफ़सील मालूम कंदासीं चीफ रिपोर्टर कराची शबीर लाशारी खां। जी शबीर, आगाह कजो। जी बिल्कुलु। सिंध काबीना जेको आहे हिकु दफ़ो ॿीहर वधीक 3 महीननि लाइ कराची में थींदड़ जेके मकानी चूंडूं उहे मुलतवी कराइण जी मंज़ूरी ॾेई छॾी आहे। इन हवाले सां मकानी खाते सिंध काबीना जे फ़ैसिले बाबति इलेक्शन कमीशन खे ख़त लिखी छॾियो आहे। सिंध काबीना जेको आहे मकानी खाते ख़त लिखंदे चयो त सिंध काबीना कराची डिवीज़न में मकानी चूंडूं 90 ॾींहं मुलतवी करण जी मंज़ूरी ॾिनी आहे। मकानी खाते इलेक्शन कमीशन खे सिंध काबीना जे अहिड़े फ़ैसिले खां आगाह पिणु कयो आहे। हिकु दफ़ो ॿीहर असां पंहिंजे नाज़रीन खे ॿुधायूं त सिंध काबीना कराची में रिथियल मकानी चूंडूं 3 महीना मुलतवी करण जी मंज़ूरी ॾेई छॾी आहे। इन हवाले सां मकानी खाते पारां सिंध काबीना जे इन फ़ैसिले खां इलेक्शन कमीशन खे ख़त लिखी आगाह पिणु कयो वियो आहे। मकानी खाते चवण आहे सिंध काबीना कराची डिवीज़न में मकानी चूंडूं 90 ॾींहनि जी 90 ॾींहनि लाइ मुलतवी करण जी मंज़ूरी ॾिनी आहे। मकानी खाते इलेक्शन कमीशन खे सिंध काबीना जे अहिड़े फ़ैसिले खां आगाह करे छॾियो आहे। महिरबानी शबीर लाशारी तफ़सीलनि लाइ।